सपौत्रकायां सभ्रातृकायां सबान्धवानां सहकुटुम्बानां क्षेम स्थैर्य धैर्य विजय अभय आयुरारोग्य ऐश्वर्याभिवृद्ध्यर्थं धर्म अर्थ काम्य मोक्ष चतुर्विध फलपुरुषार्थ सिद्ध्यर्थं राजद्वारे राजमुखे सर्वदा सर्वत्र दिग्विजय प्राप्त्यर्थं सिगमाजमानस्य टंगुटोलगोत्रोद्भवस्य स्वाति नक्षत्र जातकस्य स्वाति नक्षत्र जातकस्य गौरंग रविकुमार नामधेयस्य राजद्वारे राजमुखे सर्वदा सर्वत्र दिग्विजय प्राप्त्यर्थं सर्वाधिकार योग्यता सिद्ध्यर्थं श्री राजश्यामला देवता परिपूर्ण योग्यता सिद्ध्यर्थं यजमानस्य अधिकार योग्यता सकल श्री हर्षिणी सकल विद्या संस्थायाः नित्य अहरहराभिवृद्ध्यर्थं नित्य विद्याकर्षण नित्य जनाकर्षण नित्य महासरस्वती आकर्षण नित्य राजश्यामलानुग्रह प्रसादेन नित्य विद्यालक्ष्मी सहित धनलक्ष्मी परिपूर्ण कृपा कटाक्ष योग्यता सिद्ध्यर्थं मनोवांछितार्थ सिद्ध्यर्थं दृष्टिदोष शत्रुबाध ईतिबाध ग्रहबाध समस्त नरकवशात् निवारण सिद्धि द्वारा मनोभीष्ट अधिकार योग्यता सिद्ध्यर्थं इच्छा मात्रेण मनस्संकल्प सिद्ध्यर्थं मनस्సు అనుకోండి యజమానస్య మనస్సంకల్ప సిద్ధ్యర్థం మనోవాంఛితార్థ సిద్ధ్యర్థం సర్వత్ర దిగ్విజయతా ప్రసాద వర సిద్ధ్యర్థం ఏతత్రయానిక దీక్షానుదయుత అదే అధికారం అధికార యోగ్యతా సిద్ధ్యర్థం ఏతత్రయానిక దీక్షానుదయుత స్త్రీ